होठ मधुशाला तोहर जाम भइल बा हो जाम भइल बा तब कहता असही न दुनिया में नाम भइल बा असही न दुनिया में नाम भइल बा बाबू हो कमरिया पे काम भइल बा कइला ढेर घाट घाट के पानी ना पिए के चाही खाली परिवार पर ध्यान दो। संतोष बात एक का रोटी में पेट भरी जाई आ नाई बा केतनो तंदूरी झोकबा तबो दे धरबा ना होठ मधुशाला तोहर जाम भइल बा हो जाम भइल बा क्या बात है होठ मधुशाला तोहर जाम भइल बा हो जाम भइल बा तब कहता असही न दुनिया में नाम भइल बा असही न दुनिया में नाम भइल बा बाबू हो कमरिया पे काम भइल बा तमाम गीत आप लोगन के सुने के मिलल बड़ा हो गई एक मंचवा पे 18 बार गावे के पड़ गई है। अच्छे लाल भैया के देवल उबी रहा रहे सुधीर लाल यादव से हमका लिखा हो रतिया भर खाली ये हुई आवल जा जितना भी लोग आप लोग बाटी एगो छोट के भी रहा कोई लाख करे चतुराई कर्म का लेख मिटे ना रे भाई देखा वीर लोरी के नसीब में उहे रहे रहल तब मिलल क्यों भैया रहल तब न मिलल ना रहल तो कहाँ से मिलल केहू के नसीब में उहो रहल। अच्छे लाल भैया मान ला आपो के नसीबिया दूसरे ओर चली गई तबीयत खराब भई तो कितना जनी के नसीबिया जाग गई खैर कोनो बात ना बा कोई लाख करे चतुराई कर्म का लेख मिटे ना रे भाई जे करे नसीब में जवन रही वो हो के रही मलेकटी का नौकरी कैसे मिली जब लिखल बा हारमोनिया बजावे के जब लिखल बा झाल पीटे के तो यो कहाँ से भर्ती हुई है यही से जबन लिखल बा वो हो के रही। आवा भैया
छोट के बिरहा विश्वास बाप लोगन के पसंद आई। आवा भैया आइए। कुछ हमार माई बहन लोग भी बैठल बाड़ी। बिरहा हमारी ऐसन बाकी आप लोगन के समझ में आई। कोई लाख करे चतुराई कर्म का लेख मिटे ना रे भाई। देखा हम पैटर्न चेंज करत है माई बहन लोगन के भी देख के। बिरहा ऐसन बाकी आप लोगन के समझ में आवे। एक समय कहा जाला भक्ति में बड़ी शक्ति होला है भैया, लेकिन मन साफ होके के चाहिए। कोनो जरूरी ना बा 24 घंटा जपपा तब फल मिली। अगर भक्ति में शक्ति बा मन साफ बा तो जब 24 घंटा में ना मिली वो 5 मिनट में मिल जाई। माई पार्वती भगवान भोलेनाथ दोनों लोग कैलाश पर बैठे हुए थे। बैठल बैठल माई पार्वती के मन में एकाएक एगो सवाल आई। मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र जी जैसे माई सीता जी का जोड़ा लगल रहे, हम गीत के माध्यम से बतौली। भगवान भोलेनाथ माई पार्वती के लेके बैठल बाटे। माई पार्वती खड़ा हो गई, हाथ जोड़ लेली, कहली आप से हमारे को सवाल बा। भगवान भोलेनाथ कहला पूछा। माई पार्वती कहली जेके देइला 2 तल्ला 4 तल्ला 5 तल्ला कुल दे देइला। आ केतना जनी के जीवन भिखिया मांगत बीतला। एक समान आप केहू के ना जनती। आप बड़ा धोखा करीला। जे बनल बा उनके बना देत हई, जे बिगड़ल बा उनके और बिगाड़ देत हई। हंसे लगले भगवान भोलेनाथ कहले हे पार्वती सुना, हम तो एक बराबर सबके देइला। क्यों नहीं ले पावत हमार कौन दोस्त? जे लेवे लायक बा उ ले लेता, जे नहीं ले पावता तो हमन हमार कौन गलती बा। माई पार्वती कहली बतिया से हम सहमत ना बाड़ी। भगवान भोलेनाथ कहला नहीं सुना, हम एक बराबर सबके देइला। माई पार्वती कहली तो हमके सिद्ध कई के देखाई। भगवान भोलेनाथ से माई पार्वती कहत है का कहेली।